أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। عبس وتولى أن جاءه الأعمى मुंहं में घुंड विधाई ऐं मुंहुं ॿिए पासे कयाई, इन करे जो वटिस अंधो आयो। وما يدريك لعله يزكى أو يذكر فتنفعه الذكرى तोखे कहिड़ी ख़बर त शायदि उहो सुधरी पवे या ध्यान ॾे ऐं नसीहत करण खेसि फ़ाइदो ॾे। أما من استغنى فأنت له تصدى وما عليك ألا يزكى जेको शख़्स लापरवाही ॾेखारे थो उन लाइ त तूं उन जो ख़्याल थो करीं, हालांकि जे हू न सुधरे त तो ते उन जी कहिड़ी ज़िमेवारी आहे। وأما من جاءك يسعى وهو يخشى فأنت عنه تلهى كلا إنها تذكرة فمن شاء ذكره ऐं जेको पाण मुरादो तो वटि डोड़ंदो पियो अचे ऐं पियो थो डिॼंदो रहे, तंहिंखां थो तूं ध्यानु फेराई। कॾहिं बि न, इहा त हिकिड़ी नसीहत आहे जंहिंजी दिलि घुरे हुनखे क़बूल करे। في صحف مكرمة مرفوعة مطهرة بأيدي سفرة كرام بررة इहा अहिड़नि वर्कनि में लिखियल आहे जेकी सगोरा आहिनि, बुलंद मर्तबे वारा आहिनि ऐं पाक आहिनि, मानायतनि ऐं नेक कातिबनि जे हथनि में हूंदा आहिनि। قتل الإنسان ما أكفره मार पवे इंसान ते कहिड़ो न हक़ जो इनकारी आहे। من أي شيء خلقه من نطفة خلقه فقدره ثم السبيل يسره ثم أماته فأقبره ثم إذا شاء أنشره कहिड़ी शइ मां अल्लाह पैदा कयो अथसि, हिकिड़े टेपे मां अल्लाह उनखे पैदा कयो, पोइ संदसि तक़दीर जोड़ियाई, पोइ उन लाइ ज़िंदगीअ जी वाट आसान कयाई, पोइ वरी मौत ॾिनाईंसि ऐं क़बर में पहुचायाईंसि, ऐं पोइ जॾहिं घुरे त उथारे खड़ो करे छॾेसि। كلا لما يقض ما أمره कॾहिं बि न, हुन त इहो फ़र्ज़ अदा न कयो जंहिंजो अल्लाह खेसि हुकुम ॾिनो हो। فلينظر الإنسان إلى طعامه أنا صببنا الماء صبا ثم شققنا الأرض شقا فأنبتنا فيها حبا وعنبا وقضبا وزيتونا ونخلا وحدائق غلبا وفاكهة وأبا متاعا لكم ولأنعامكم पोइ इंसान कुझु पंहिंजे खाधे जी नज़र करे असां ख़ूब पाणी वहायो, पोइ वरी ज़मीन जी अजब नमूने चीर फाड़ कईसूं ऐं मंझिसि अनाज उपायासूं ऐं अंगूर ऐं सायूं भाॼियूं ऐं ज़ैतून ऐं खजूं ऐं घाटा बाग ऐं क़िस्मे क़िस्मे मेवा ऐं गाह, ज़िंदगी गुज़ारण जो सामान करे तव्हांजे लाइ बि ऐं तव्हांजे चौपाए माल लाइ बि। فإذا جاءت الصاخة يوم يفر المرء من أخيه وأمه
وصاحبته وبنيه नेठ जॾहिं इहो कन ॿोड़ा कंदड़ कड़को थींदो उन ॾींहुं माण्हू पंहिंजे भाउ ऐं पंहिंजी माउ ऐं पंहिंजे पीउ ऐं पंहिंजी ज़ाल ऐं पंहिंजे औलाद खां बि परे भॼंदो لكل امرئ منهم يومئذ شأن يغنيه उन्हनि मां हर शख़्स ते उन ॾींहुं अहिड़ो वक़्तु अची पवंदो जो उन खे पाण खां सवाइ ॿिए कंहिंजो बि होश न हूंदो وجوه يومئذ مسفرة ضاحكة مستبشرة ووجوه يومئذ عليها غبرة ترهقها قترة أولئك هم الكفرة الفجرة के मुंहं उन ॾींहुं चमकंदड़ हूंदा बहकंदा हूंदा ख़ुशीअ में पिया टिड़ंदा हूंदा ऐं किन मुंहंनि ते वरी उन ॾींहुं पई धूड़ वसंदी ऐं कारह मलियल हूंदी इहे काफ़र ऐं बदकार माण्हू हूंदा